धान के कटोरा, तेंदू मउहा के बोरा, लूटत हे ये परदेसिया मन हमर हसदेव जंगल के कोरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, जय बुढ़ा देव। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता हवे भी कि हसदेव जंगल का विनाश के चंगुल में फंस गए हे और कैसे होवत हे, का होवत हे। तबो ले ये छत्तीसगढ़ शासन, प्रशासन, केंद्र सरकार मन चुपचाप आँखी ल मूंद के बैठे हे। बोरे बासी खाए के दिवस के एमन घोषणा कर सकत हे, फिर का हसदेव जंगल ला बचाए के मन घोषणा नहीं कर सके, फरमान जाहिर नहीं कर सके? तो ये हम छत्तीसगढ़िया मन बर, और छत्तीसगढ़िया मन बर का, पूरा प्रदेश, पूरा भारत, पूरा विश्व बर ये है बहुत शर्म की बात है कि आज हमर हसदेव जंगल कैसे और का चीज में पड़े हुए, कैसे में पड़े हुए। आप मन से कुछ चीज छुपे नहीं, आप मन देख सकते हैं। तो संगवारी हो, संगी संगवारी हो, बासी तो हमन रोज खाथन, बासी तो हमन रोज खाथन, एला पर्व बनाए के कोई जरूरत नहीं है। त का बासी के त्योहार ला मना डरे, बासी खा डरे, त का आप जंगल पर भी थोड़ा सा ध्यान देवो, हसदेव जंगल के। तो ये बहुत बड़े शर्म की बात है, बहुत बड़े निंदा और बहुत बड़े चिंता की बात है, जो आप मन के बीच में आप मन बोलना चाहत हूँ, कुछ बात का, कुछ अपन मन की पीड़ा ला आप मन के बीच में रखना चाहत हूँ। और जैसे पीड़ा, जैसे तकलीफ मोला होवत हे, अब मोला होइस हे, तैसने आपो मन ला होही। राजस्थान ला करना है आबाद, तो छत्तीसगढ़ ला करना है बर्बाद। संगी संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवा कि हमर पड़ोसी राज्य राजस्थान अभी बिजली और कोयला के संकट ले जूझत हवे, तो उहाँ के सरकार और छत्तीसगढ़ सरकार और अडानी, ये तीनों मिल के छत्तीसगढ़ करे लूटे के प्लान। संगी संगवारी हो, आप मन ला पूछना चाहत हूँ, कहाँ तक सही हवे कि अपन लइका मन के कपड़ा ला छीन के, अपन लइका मन ला उघरा करके, आन प्रदेश के लइका मन के कपड़ा ला, आन प्रदेश के लइका मन ला ढाकत, कपड़ा ढाकत हे, अपन लइका मन ला नंगरा करत हे, ये कहाँ तक सही है? आप मन ला पूछना चाहिए। तो ये परबुधिया सरकार है, और ओकर विपक्ष में बैठे कोंदा सरकार है, का ये सही करत हवय? आप मन ला पूछना चाहत हूँ, कहाँ तक सही है? संगी संगवारी हो, कहीं एक दिन ऐसे ना आ जाए कि छत्तीसगढ़ और इन्वायरमेंट ला, जंगल ला देखे बर हमर लइका मन पुस्तक और मोबाइल में देखे बर सिमट जावय। तो ये चीज ला बचावव। एक ठन पेड़ ला उगाए में कतेक दिन लग जाथे? नहीं? एक ठन पेड़ ला उगाए में कतेक दिन लग जाथे? और ये शासन प्रशासन मन ह 3 घंटे में 400-500 पेड़ ला काटत हे। कतेक शर्म की बात। तबो ले आप मन के अंदर में पीड़ा नहीं होवत? तो आप मन ह का सिर्फ दिखावा बर करथो, इन्वायरमेंट ग्रीन दिवस मनाथो, दुनिया भर की चीज मनाथो, नहीं? वही ऑक्सीजन ला खाए, वही ऑक्सीजन, आप मन पढ़े लिखे हो, आप मन जानत हो ऑक्सीजन के महत्व। मोर जैसे अनपढ़ गंवार ह, मैं समझ जावत हूँ, मोला पीड़ा होवत हे, तो आप मन ला पीड़ा नहीं होता? आप मन ला तो, आप मन पढ़े लिखे हो, अपन ला होशियार समझथो, अपन आप ला बहुत बड़े विद्वान समझथो, तो का ऑक्सीजन कहाँ से मिलथे हमन ला? और वही ऑक्सीजन ला कोरोना काल में हमन ह कई लाख रुपए फूक के वो ऑक्सीजन के इस्तेमाल करें, और वही चीज हमन काटत हन। ये सिर्फ ना कि हसदेव जंगल के बात हरे, अपितु पूरा छत्तीसगढ़, अपितु पूरा भारत के बात हरे। अगर ये जंगल कट गइस, अगर ये जंगल बर्बाद हो गइस, तो बहुत शर्म की बात है। एला जतका हो सके हमन रोक सकत हन। संगवारी हो, मैं आप मन ला ये भी नहीं कहत हूँ कि शासन प्रशासन से लड़ना बहुत बड़े बात है, बहुत मतलब लोहा चबाने वाला बात है। फिर का हमन ह सोशल मीडिया के माध्यम से बात ला बगरा नहीं सकन? ये भैरा, ये कोंदा, ये शासन प्रशासन ला जो केंद्र में बैठे तहू ला अपन बात ला पहुँचा नहीं सकन हमन? जो भी माध्यम से, जैसे भी माध्यम से अपन बात ला पहुँचावा। 10 एग्जाम्पल देवत हूँ, आप मन ला पूछना चाहत हूँ, उदाहरण देवत हूँ। काकरो घर के सामने में एक छोटे से पौधा लगे होथे, काकरो घर के सामने में छोटे से पौधा लगे रहिथे या घटन में कोनो में पौधा लगे रहिथे, त ओला उखाड़ देथे, कोई लइका ही उखाड़ देथे, त कतेक पीड़ा होथे, होथे नहीं? त आज हसदेव जंगल के ओतका बड़ा बड़ा पेड़ ला काटे जावत हे, जिहाँ ओकर पूर्वज कई बरस, कई सौ साल पहले वहाँ दब चुके हैं, वहाँ हो चुके हैं, त ओमन ला कतका पीड़ा होत होही। तो संगवारी हो, जब नानकिन पेड़ ला काटे में या उखाड़ के फेंके में वो घर मालिक ला, वो गार्डन वाले ला अतका तकलीफ होथे, त आप मन सोच के देखव एक कन कि जंगल ला कटे में कतेक पीड़ा होही। और वो पीड़ा सिर्फ आदिवासी भाई मन के, छत्तीसगढ़िया मन के प्रॉब्लम नो हे, ये सर्वज्ञ पूरा भारत पर प्रॉब्लम बन सकत हे, विनाश के कारण बन सकत हे। संगवारी हो, का हमन एक अडानी जैसे दोगला इंसान ला यहाँ भगा नहीं सकत हन? अपन छत्तीसगढ़ ला, अपन महतारी के कोरा ला, अपन हसदेव जंगल ला बचा नहीं सकत हन? आप मन ये चीज ला भूला मत कि हम वही शहीद वीर नारायण सिंह के लइका हन, हमर पूर्वज, जे अंग्रेज ला भगाए के अकेला क्षमता रखत रहिस हे, ओकर गोदाम ला लूट के परदेसिया मन के पूरा अपन छत्तीसगढ़, अपन भेल जनता मन के रक्षा करिस हे। हम उही गुंडाधुर के लइका हरन, जेला आज गुंडाधुर के नाम से लोग ये करथे। गुंडा, गुंडा शब्द बहुत अच्छा शब्द है हम छत्तीसगढ़ में। हाँ, हम गुंडा हरन और ये दिखा देथन, ये अडानी जैसे इंसान ला, ये सोवत परदेसिया, विदेशिया, परदेसिया, विदेशिया मन ला दिखा देना कि हमन ओकरे लइका है। तो आप मन भूलो मत, आप गुंडाधुर के संतान हो, गुंडाधुर के लइका हरव। हम वही बालक दास के लइका हरन, जे अंग्रेज शासन ओकर सामने झुकिस हे। हम वही परस गौटिया के लइका हरन, जे बुराई के खिलाफ गला धर दिस, बंदूक चला दिस, अपन छत्तीसगढ़ महतारी के रक्षा करे बर। तो संगी संगवारी हो, आप मन भूलो मत, हमर पुरखा मन कैसे ये सब कार्य, सब का हमन डरपोकना हरन? नहीं, हमन डरपोकना नहीं हरन। ये छत्तीसगढ़ शासन ला और ये केंद्र सरकार ला दिखा दो कि हमर मन के ताकत का। संगी संगवारी हो, एक झन से कभी कुछ होय है ना होय, हमन पास अतना असंख्य बल हवय, हर चीज हवय। तो आप मन ला जतका हो सके, जैसे हो सके, अपन हसदेव जंगल ला बचाए के उदिम करव। और हम तो करते छन और करबोच लास्ट तक, जब तक हमर देह में प्राण है, तब तक हम लड़बो और लड़त रहबो। तो आज अगर हमन नहीं लड़े, तो हमर आने वाला लइका मन के पूर्वज, हमर आने वाला संतान, हमर आने वाला भविष्य ला हम का जवाब देबो? का हमर लइका मन सिर्फ पुस्तक और मोबाइल में जंगल ला देख सकी? तो संगवारी हो, लड़ना बहुत जरूरी है। और मैं अपन ये वीडियो के माध्यम से मैं जोहार करना चाहत हूँ, मैं पैलगी करना चाहत हूँ ऐसे शासन ला, जे पद में बैठे के बावजूद भी शांत बैठे है, ऐसे शासन ला, जे फालतू चीज में फरमान जारी कर सकते, बाकी अच्छा चीज में फरमान जारी नहीं करना चाहिए। मैं जोहार करना चाहत हूँ वो विपक्ष में बैठे गूंगा शासन ला, गूंगा भैरा शासन ला, जे ह सब चीज देखे के बावजूद भी चुपचाप हवे। मैं जोहार करना चाहत हूँ वो इन्वायरमेंट बचैया मन ला, वो फॉरेस्ट वाले मन ला, जेमन ग्रीन ग्रीन के बात करथे। मैं जोहार करना चाहत हूँ वो युवा मन ला, जेमन अपन आप ला पढ़े लिखे समझथे, जेमन अपन आप ला बहुत विद्वान समझथे, तबो ले चुपचाप बैठे। मैं जोहार करना चाहत हूँ, मैं पैलगी करना चाहत हूँ वैसे पूर्वज मन ला, और वैसे इंसान मन ला, वैसे सियान मन ला, जेमन सब चीज देखत हुए भी कोंदा भैरा और अपन मुंह ला सिल के बैठे हवय। अब जात जात में आप मन ला एक ठन बात कहना चाहता हूँ, हमर बिरसा मुंडा जी जो साहस के परिचायक है, कार्य से अपनों से मत लड़ो के, बल्कि ओकर मन से लड़ो, जेमन आपके अधिकार, आपके हक ला छीनत हे। तो ये बहुत अच्छा संदेश है हमर बिरसा मुंडा जी के। और संगी संगवारी हो, जात जात बस एक ठन आप मन ले निवेदन करना चाहत हूँ मैं, बोरे बासी तो हमन खा डले हन, तो आवो संगी हो, मिलजुल के हसदेवा जंगल ला बचाथन। और ये वीडियो के माध्यम से बस मैं अतके आप मन ले विनती, पैलगी, जुहार करना चाहत हूँ कि आप मन से जतका हो सके, जैसे हो सके, ट्विटर, वीडियो, व्हाट्सएप, फेसबुक, जैसे हो सके, आप मन तको सपोर्ट करो। मैं नहीं कहता कि मोर वीडियो ला करो करके, कम से कम ओमा कुछ लाइन लिख के रखाओ, कुछ लाइन लिखो, स्टेटस डालो, वो डालो। आप मन जतका हो सके, आप मन के पढ़े लिखे के, आप मन के बुद्धि के, आप मन के साक्षात जो पढ़े लिखे हो, तेकर परिचय देवो कि आप मन पढ़े लिखे। आप जम्मो संगी संगवारी, मोर मितान, मोर मयारू मन ले निवेदन हवय कि ये जंगल ला बचाथन संगी, चलो मिल के जंगल ला बचाथन। हसदेव बचाओ, हसदेव बचाओ, हसदेव बचाओ, हसदेव बचाओ। नारा बस लगाए से कुछ नहीं हो सकता, करे पड़े। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, जय बोला।